बियाह हो गई बा गवना खाली रुकल बा। चिट्ठी लिखले बाड़ी के राजा जी लगन के दिन आ गई कम से कम गवना हमारे के लिया जाता तो तहरा के देखला ढेर दिन हो गई बा। कैसे कहतरी रौरा ना आई बुत जियब कैसे हो फाटल करे जा के सियब कैसे रौरा घी ओके बगरी होई राजा जी धरम बना कपियम हल्का में भरत शर्मा जी के छुई पूरा ना रहे खाली ऊपर वाला पटना से बजेब बलम जी अरे यार से उठलाली कि मंगाईगा छपरा से चुनरिया छिटरा मैं खाली भरत शर्मा जी के ऊपर वाला लाइन है। हमारे छोट भाई छोटू राजा बनो तो सुनिए ले ले कैसे कहता रही कोई कबिया हो नहीं हर बाण छोड़ ले कोई कबिया हो नहीं हर बाण छोड़ ले अरे गवना चल दिलिया एक करे ला हो एक करे ला हो कबिया हो नहीं हर बाण छोड़ ले कबिया हो नहीं हर बाण छोड़ ले गवना चल दिलिया एक करे जब से तू गई बालो हमने पूछले हाँ दिन नया राती हो और दूसरा के घर में छोड़ले बाड़ो काहे नया खाती हो एगो लय बड़ा अमर गीत कौन रहे रूपा जाने लिया तो अपन पियावा के हम चाहते हैं कि तू हमारा प्यार दे दो जी भैया बलिया जिला में लोहर में जवानी के अगिया तन के तावा तातल वावरी का लोभुक के गिरी चुभ चुभ
हमार गार्जियन एक समय में भी हमारा कष्ट में हमारा और पिताजी के संगे पहले भी रहने आज भी भाई चाचा के दिन तक आज भी हम अपना कार्य में व्यस्त जरूर बानी समाज के नाम संजय चाचा के नाम बढ़ावे के प्रयास में बानी तनी कपड़ा हमारा ठोक दी रामपुर चौरों हमारा संजय चाचा साथ ही साथ हमारा गार्जियन